करण का केरो छू म? हो। ये महाराष्ट्रेरो कर्णधार। हा। असो नाईक साहेब। वा। वेन चलोगो। चलेगो। हिरा वेंताणी चलोगो। वा, वा। असो देशेन। हा। एक वकील मळ कोनी। मळ कोनी। का केरो छू म? हा। करण ओर एक नानक्यासो भजन बोलू छू। वा। अन पछ मार भजनेन मामा विरामच दू छू। हा। गाम गवली मारो नायका, मारो नायका कियो वकीली रे। गाम गवली मारो नायका कियो वकीली रे। राजून छाजू वेतेर दोई भाई। हा बा। भारी वेला वेते मार गोरमाटी माई। वा, वा। कुण वाली? हा, मारो नायका किदो वकीली। वदनेर बाद जर क्यू तो मारा आंकीम पाणी आये। हा बा। तम बी रोयन मनई रोवण लागी है। रो कमत। वदन फागेर भाजी खादे। हा बा। जऊ घऊ खादे मामा। मामा। पंक्तेम बाटी कोनी खाई दिने। हा बा। मुंडे माईर गुंदी मुंडेम रेगी ओंकार। हा बा। अरे चापट मारन गुंदी हेट पाड दिने लोक। हा। वो वात जर क्यू नी। हाव। तो दिलेन काटा सुटच। वा। करण। हो। गामा गवली मारो नायका किदो वकीली रे। गामा गवली मारो नायका किदो वकीली रे। ए राजून छाजू वेतेर दोई भाई। बोल, बोल। भारी वेला वेते मार गोरमाटी माई। अरे भाई बोल। वाली। मारो नायका किदो वकीली रे। गामा गवली। मारो नायका किदो वकीली रे। कारण हमारे नाईक साहेब लढी बदल विठ्ठल राठोड, रेवालो गारखेडा है, मार मामा समुदी 51 रुपया सप्रेम भेट मळो, धन्यवाद। वाह। चालू कार्यक्रम सुरुवात। हा। देखो नाईक साहेब लढी पर्या। हा। मामा समुदी 51 रुपया मळे, धन्यवाद। वाह, वाह। ई काळ वन थोडा थोडा कळच। कळच। का की वेला वन मालम छ। हा। की मारो समाज कतरा दुखे माईती निकळो छ। निकळो, निकळो। राजून छाजू वेतेर दोई भाई। हा वा। भारी वेला वेते मार गोरमाटी माई। वा। कुण वाली? हा, मारो नायका किदो वकीली। मारो नायका किदो वकीली। किदो वकीली। हा। वदन काई हियो? काई? मालम छ? हा। बाबासाहेब वेतो तो बोलो। नाईक साहेब वेतो तो छोटो। कुण वेली? मारो नायका किदो वकीली रे। गामा गवली। मारो नायका किदो वकीली रे। बाबासाहेब नाईक मोटो र। हा बा। वसंतराव नाईक नानक्या र। नानक्या। हमारो मामा दुर्गा सेठ रेवाळ मुंबई, हली मुकाम पाटोदा। उलटो है वो। हा, काई के। हा, तांडो पाटोदा। हा। हा, मुकाम मुंबई छोरो। हा। ठीक छ, थोडा फार वर वेगो विये। हा। तरी दुरुस्त कर लागे, असे एल्डिंग मुंडे मत छे नी। तार तारीख लेल 15 फेब्रुवारी, हा? हा, जाएंगे। हा। बिंदास। तो ये मामा समुती, नाईक साहेब लडी पर 101 रुपया मळे, धन्यवाद। हा। हमारी याडी राधाबाई गुलाब चव्हाण रेवाळ कवडा इंदूर सामुती 21 रुपयारो आशीर्वाद मळो, धन्यवाद। आणि आशाबाई यादव रेवाळ खडकी, ये याडीर बेटी, ये हमार भेने सामुती 21 रुपयारो आशीर्वाद मळो, धन्यवाद। सावित्राबाई मिट्टू पवार, ये हमारे भेने सामुती 21 रुपया मळे, धन्यवाद। वाह। चालू कार्यक्रम सुरुवात। वाह। आणि आतरी लडी ध्यानेती सांभळो छो बारीक। हा। एक एक शब्द विण लीजो। लीजो। का? हा। एक नवीन ढाच्याची। हा। गाम गवली। हा, मारो नायका किदो वकीली। वसंतराव नाईक जना LLB करतानी वकील हुयो। हुयो। LLB करतानी वकील हुयो। वकील हुयो। हा। वो कालेर माई। हा। जिंतूर, हिंगोली, हा। दिग्रस, वा। दारव्हा, हा। आणि किनवट, वा। आणि यवतमाळ। सेरो बॉस जर जागीरदार विये तो पुसदेर माई गोदाजीराव मुकरे वेतो कच। हा। जागीरदार वो काळेरो। जागीरदार। जागीरदार गोदाजीराव मुकरे के तो घंटाभर हा। वेळ लाग। लाग। जना वो काळे माई गोदाजीराव मुकरे पर इंग्रजेरी 52 केस वेत्ती। हा। कतरी? 52। 52 केस। हा। जना वसंतराव नाईक वकील हुयो। हुयो। ई निरोप लागो ने की गोरमाटीरो छोरा वकील हुयोच। हा बा। कारण? हा। बला लीदो नायकेन घर। वा भाई वा। राजवाडा मोठो दरबार। वा वा। कुण वाली? मारो नायका किदो वकीली रे। मारो नायका किदो वकीली रे। बला लीदो नायकेन घर। वा वा। आ? आओ। गोदाजी मोखर्यारो राजवाडा मोटो छ रे। वा। राजवाडाम पग पडो नाईक साहेबेरो। हो। फर फर देखे लागो। हा। बापरे, आवडा मनक्या। हो। अन मन बलायच। बलाय। कसे सारू? कसे सारू? बसार लिदो। हो। अन वर गरेर बाईन वन गुरु भेन मानेन लगाय। लगाय। केना? हा। नाईक साहेबेन गुरु भाई कर केलागो, तो बचूचू म। हा। येरकंती मार बचवणूक। हो। वच। हा। अन गुरु भाई मान लिदी अन बसार लिदो, पिढियाप दोयन बेसगे। बेटे। अन विषय काढो। हा। ते केलागो, तू गोरमाटी नवीन वकील हुयो छी। हो। तो हाव केलागो। जर खानदानी वकील वीस। हा बा। तो इंग्रजीरी 52 केसेस मोप। हा। आणि एक केस जन तोड नाकीस। हा। वदन तोन मार गोरमाटीरो लोई समजू केलागो। वा। वदन वसंतराव नाईक दिटो। हो। 5 मिनिट विचार किदो। किदो। अन पेने सामू दिटो। हा। जना वकील हुयो तो। हो। वर कोटेन तीन पेन वेत्ती। हा। नाईक साहेबेर कोटेन। तीन पेने। पेल पेन वेत्ती हार। हा वा। दुसर वेत्ती नीळ। नीळ। अन शेवटेर वेत्ती लाल। वा। हार पेनेर शाई मार दिनो। हा। आपण केणु येर केस दानो दान वेगी। वेगी। तोड नाको, निर्दोष कर नाको। हा वा। हा, नीळ पेनेर शाई पडी। पडी। आपण केणु जमच, पण जमतू जमतू। जमच। थोडा दनेन जमच। हा। अन लाल पेनेर शाई मार दिनो। मार दिनो। आपण समज लेरो खूटा रोप नाको, एर खानदानीन उकडेनी। उकडेनी। समजगो? हो। रोपगो चा बाई, उकडो कोनती, बकम लोक झटका लेरेच। हा। उकडेच कोन दिनो। आहा। बरोबर छ। हो। जना गोदाजीराव मोखर्यान केलागो। हो। 6 महिनार माई। हा। तारी 52 केसन तोडीयू। हो। तो मार नाम वकील मत समजेस। हा। वदन। हो। देनाको मोखर्यान करार। ए देखे लाग कोरट सारी फिर फिर। बोल, बोल। वाली रे। मारो नायका किदो वकीली रे। मारो नायका किदो वकीली रे। हातेरे माई झल लिदो पेन। बोल भाई बोल। ध्यान लगाय याडी जगदंबान। वा, वा, वा। गुणावाली। मारो नायका किदो वकीली रे। मारो नायका किदो वकीली रे। हातेरे माई पेन लिदो न याडी मरेमान ध्यान किदो जगदंबा। आओ। ए शाईम बेस केलागो आप तू। बेस। ई पेन मार हातेम छ पण शाई तार कन छ। छ, छ। पेन जरी मार हातेम विये। हावा। पण शाई तू छी। छी। अब कु लकेर छ जको लक। लक। जना वो याडीर वरदान। हा। पामणालाल भायारो वरदानेरो बेटा राहू। र, र। कोनी पौरावालेरो वरदानेरो बेटा राहू। हा। ऊ काई हानु बकरा मकरार वरदानेरो थोडा ही राहू। आहा। हा, महात्मार वरदानेरो र। हावा। याडी। हो। पेन जरी म वियू। हावा। पण शाई तू छी। छी, छी। पेन जरी म वियू। हो। पण शाई तू छी। का? हा। अब येन कु लकेर छ, ई तार हातेम छ तारे। हातेम। ध्यान लगायो जगदंबान, हातेर माई नाईक साहेब पेन लेना। वा, वा। आणू लागो छ जगदंबान। आणू लागो छ भारी। दिलेर माई कोटना कना फिर फिर देखे लाग वकील नाईक साहेबेन। बोल, बोला। हातेर माई पेन झाला ना। सुरवात किदो केसाला रे। हातेर माई पेन लेदो। लेदो। अन केस लढेर सुरुवात किदो। वा। जना लढी बोलाचा नी हा। हा। तो जसो कोई ऍक्टिव्ह हुडी अंग वेजू बोलाचा। हाव। आणि दी तीन लोक सभे ना। हो। अतरा ऍक्टिव्ह बोलेवाळ। हा। हमार पक्षा ज्ञानी म्यानी विये। हा बा। विद्वान विये, ज्ञानी विये, हुशार विये। हा। पण ऍक्टिव्ह खूप कठीण छ मामा। हा। सेठ, ऍक्टिव्ह खूप कठीण छ। हा। जना हातेर माई पेन लेलदो। लेलदो। याडी जगदंबान ध्यान किदो। किदो। बामणालाल सुका भाया पौरावालेन ध्यान किदो। किदो, किदो। हा? हा। 6 महिनार माई तोडो 52 केसेना, निर्दोष किदो गोदाजीराव मोखरेना। वा रे भाई वा। बला लिदो छ राजवाडा। बला लिदो छ राजवाडा। 6 महिनार माई 52 केस तोड नाको। वा। राजवाडाम बलायो। हा वा। सत्कार किदो। किदो। बसार दिनो। हा। नाईक साहेबेर हवेलीन देखन आंखीम पाणी। पाणी भर लिदो भगवान। हा। ई हवेली मार गोरमाटीर कना विये। हा। असो खाणो, असो चाय मार गोरमाटीन पियेन कना मळिये। कना मळिये। आ? हा। हातेर माई चायेर कोप लेना, टक टक देखे लागो ओर हवेलीना। आय। काई गुनो वेगो रे भगवान। भगवान मारो रा। भगवान, भगवान गवलेवा। हातेर माई चार कोप छ न नाईक साहेबेर आंकीर माई आसूर बुंद छ। हा वा। मारो गोरमाटीरो राजवाडा हनु कन आवीये? कन आवीये? हमार हवेली हनु कन आवीये? हा। वदन? हो। हा, हा, ठीक छे, के लागो। बढिया काम वेगो। हाव। काईक दन झाले बिताना, नाईक साहेबे कन 7000 रुपया गोळा वेगे वो दन। वा, वा। बोले लागो गोदाजी साहेब। बोले लागो गोदाजी साहेब। 7000 रुपया वसंतराव नाईके कन गोळा वेगे। वेगे। कोर्टे माई केस लढतू लढतू। हा। वो काळेर माई साहेब, आता जुने लोक कोई बेटे बी, आंकीम पाणी आवच। हा। वो काळेर माई यवतमाळ जिल्हाती पुसदेन एकच गाडी, एकच, ओर नाम र कच भुरमल। हा। एसटी। हा। यवतमाळेती पुसदेन एकच एसटी। हा वा। भुरमल। अन अकोला जिल्हाती एक आव कच, ओर नाम र कच जनरल। हा। दीच गाडी आव कच पुसदेन वो काळे मामा। हा। दीच एसटी। वो काळेर बाद। हा। दीच एसटी आव। अन वो दी एसटी टाइमेम मनक्या चढगो तो। चढगो। नाही तो रेगो तो। रेजगो। रेजगो। हा। बरोबर छ? हा। अन जना वो काळेर माई। हा। वसंतराव नाईक तयारी किदो। मारकन तो 7000 रुपया गोळा वेगेच। हा वा। पण यवतमाळेन जाय सारू मारकन साधन आप काई? छेनी। छेनी। हा। वदन? हा। गोदाजीराव मुकऱ्यार, वो काळेर माई गोदाजीराव मुकऱ्यार आवारेर माई कमांडर वेत्ती कच। हा। वो काळेम ओर घर कमांडर। हा। म्हणजे ये काळेर कवडा मनक्या वेगो? हा वनी। ये काळेर मनक्या कवडा वेगो? हा। वो काळेम ओर राजवाडाम कमांडर। हा वा। जना वन ओर घर गो। गो। बेसगो। बेटो। विनंती छ मार, के लागो, तोना आजेर दन तार गाडी चावच यवतमाळ जायेन माना। वा भाई वा। बोले लागो गोदाजी मुखरे रे, मुखरे ना मारो रा। बोले लागो गोदाजी मुखरे रे, मुखरे ना बोले वा। फक्त के लागो आजेर दन तार गाडी द, मारकन 7000 रुपया गोळा वेगेच। हा वा। अन जना ई वात कत फुटी। हा। पुसदेती तम डिग्रस देखे बी हो। हा वा। पोरादेवी डिग्रस। डिग्रस पास करेर बाद हायवे रोडे पर एक साखरा तांडो छ। हा वा। दरबार वरती। हा। साखरा तांडो हायवे रोडे पर छ भिया। छ, छ। जन वत्त विचारो। हा। गोदाजीराव मुकऱ्याव नाईक साहेबेन। हा वा। काय रे वसंता म्हणे? हा। यवतमाळले काय काम आहे? हा। दाजी, माझ्याकडे 7000 रुपये जमलेत म्हणे। हा। आणि माळ पठार जमीन आहे म्हणे यवतमाळले। हा। थोडीशी जमीन घ्यावं असं वाटते म्हणे। हा। काही कहू? जमीन घेऊ वाटते। थोडीशी जमीन घेऊन ठेवावं असं वाटते। हा। वसंता, वसंता, तुले जमीन पाहिजे? हा वा। ड्रायव्हर, गाडी वापस फिरव। फिरव। जणू के लाग गाडी होटो मत ल। हा। मन यवतमाळेन लेजो। हा वा। थोडसेक मार जीवणे पुरता, मार घरे पुरता, मार परिवारे पुरता जमीन ले the. Driver, गाडी वापस फिरव। हा। राजा बोले दल हाले। हा वा। गाडी भोटो फेर लिदो। फेर लिदो। नाईक साहेब टक टक गोदाजीराव मुखऱ्यार मुंडे सामू लाय। लाय। दिटो। हा। पुसदेम गाडी आवगी। आवगी। पुसदे माईती तम आप पुसदेन लागन वसंत नाईक सेलू करन छ। हा। भिया, वसंतपूर नाईक सेलू करन गाम। हा। तांडो छ अन गामाईच। लाय। लाय। अन ओर खेतारीम कमांडर उभ कर दिनो। हा बा। कतरा पिसा छ के लागो तारकन? हा। के लागो मारकन 7000 रुपया छ बा। हा। द के लाग मार हाते। वा। दे नाको। गोदाजीराव मुखऱ्या। हा। 7 नंबर जमीन वेत्ती। हा। सात वणा दिटो जमीने सामू। हा। हातेम पिसा। हा वा। चल के लागो 7000 एम तोना। हा। 7 नंबर जमीन। वा। कतरी? 7 नंबर। 7000 एम वो काळे माई गोदाजीराव मुखऱ्या नाईक साहेबेन। हा, दिनो। 7 नंबर जमीन दिनो। हा वा। पण ई वटाय 7000। हा। अन गोदाजीराव मुखऱ्यार हातेम दे नाको। वा। वो माईती 3000 नाईक साहेबेन होटो दिनो। दे दिनो। वसंता। हा। तुले बैल घ्या लागल। हा। नागरा लागल। वा। वकरा लागल। वा। बियाणा आणा लागल। हा। नागर नाके। हा। वकर नाके। हा। मरगेर पाणी पडगो। पडगो। अन पुसदेर आजूबाजूरी शे डोकरी नाईक साहेबेर खेतेम। आई। निंदाणेन खरपेन आई। हा। तम खरपेरोज कोसो काई को। हा। हम निंदाण काचा। निंदाण बी कचो। हा, खरपेन आवगी। हा बा। पण वसंतराव नाईकेर दिवाणजी नाम र फुलिया। हा। फुलसिंग नामेर दिवाणजी र। हा। नाईक साहेबेरो। वा। दोपेरेर 12 वाजरे। हा। वो काळेम नाईक साहेबे कन मोटरसायकल कोनी र। हा, हा। अटल्यास कंपनीर सायकल वेत्ती, सायकल पायटले। हा। पैडल मारो, सायकल बेठो। हा। अन सायकल धुरियाप छोड दिनो। छोड दिनो। फुलियान आवाज दिनो। हा वा। फुलिया। हा। उपरेती तावडो छ न हेट डोकरी निंदारी, पाणी गिणी परायची कोनी? हा। बाटी गिटी खरायची कोनी? हा वा। बाटीर वात केते बरोबर एक डोकरी रोई। रोई। बाटीर नामच काढ मत वसंता। हा। अतराक दळिया लाई ती छचार खागे। हा। पाणी पिपीन तार वावर निंदारी छा। हा। वो दन नाईक साहेब रोयो रे। रोयो। रोये लागो रे। नायक मारो रोये लागो। गवले वाला ए बोला। रोये लागो रे वकील मारो रोये लागो, गवले वाला ए बोला। देखे लागो रे बाई बोरी देखे लागो, गवले वालो रे बोला। सेर मुंडे सामू देखन नाईक साहेब डडला किरमाई आसू भर लिदो। हा बा। अन मुंडो फेर लिदो, मजदर रोईन तो चकत रोज के लागो, हा बा। हा बा। वो दन। हा। दस्तीती आसू लुलदो, घाम फुटगो। हा। सायकलेन पैडल मारो। मारो। पुसदेम आयो। आयो। 5 किलो भुगड़ा लिदो। लिदो। 3 किलो गोलेर भेली लिदो। हा वा। अन फुलियान बलायो। बलाय, बलाय। बला लिदो रे फुलियान बला लिदो, गवले वालो ए बोला। अन बोले लागो रे फुलियान बोले लागो, गवले वालो ए बोला। खायेना दे रे मुठी भर खायेना दे, गवले वालो ए बोला। हा, हा, खायेन दख लागो। हा बा। सेन मुठी मुठी भुगड़ा दे नाको। हा। एक एक गोलेर डळी दे नाको। हा बा। जुजु भुगड़ा खाव डोकरी। खावा। जुजु नाईक साहेबेर मुंडे सामू देखन आंकीर आसू। हा। अब रेनी। हा। पाणी पिलदी नायक। ओ। अब दी दन बाटी खावानी। हा। काई की वो दन? दी दन खावानी। अब दी दन खावानी धापगी। हा। पण नाईक साहेब होटो मुंडो फेरो। फेरो। तमार पेट भरियू। हा बा। जना मई बी धाकन खाई न तो मई मुट्ठी भर भुगड़ा 3 दन रह जायू। हा। ओन काई गोरमाटीर छोरी मळरी ती कोनी काई? हा वनी। काई भिया, दर्शक मातेर विचार करो आप। हा। गोरमाटीम काई छोरी से काळी भुरज र काई? हा। एखादी तो गोरी विय केरी। हा, वियस। सारी तांडो, सारी देशेमच काळो मलक र काई? हा। पण वन मालम र। र। म जते लगस बामणेर कुंडी लावनी। लावनी। जते लगस बामणेर कवा मार गोरमाटी शिकेनी। हा। वते लगस ये पेट भरन बाटी खाईनी, बाटी। खाईनी। करन वचेला काकी बामणेर लाय तो। वा। अन वो बहादरेन मालम र, वकीलेन मालम र। हा। कि काईक दनेर बाद देश बामणेर मुठीम जायवाळो छ। हा वा। आपण आपसे बामणेर मुठीम छानी। हाव नी। आते होती ती बामण छेनी। हा। आदित्य योगीनाथ बी बामण छ। हा। पंतप्रधान बी मोदी बामणेमज मोडावच। हा बा। उद्धव ठाकरे बी बामणेमज मोडावच। हा। अन एक मळला नाही काहीच। फडणवीस। हा। मळला छु। काहीच? मळला। येर हाते माहित निसट, वोर हाते माहित निसट, केनीच पकडाई नी। हा। हा, तुम झगड़ो, मैं कपड़े संभालता हूँ। वा। मळला छु। हा। हा, वदन आये तन पूछ दे। हा। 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 वोर हुड्यांग केन देख नी। काई करले वाळो छु मारो। अतरा भिकारडा मनक्या सामू ध्यान कशेन दियो? एक आणि वेंडो के दिये पण दुसरो काई केलोच। मन काई बंदुकेती फुके वाळोच। हा। आणि मन काई गोरमाटीर काई काई समजच काई। हा। भयानक गाळी देऊ करू के बढिया चालू आहे। हा, वर काई कळस होन? वर जळी नाव छे नी गोरमाटी। हा, जरी आती तो आपणी काई एकच गाळीच काई? आपणी 1500 गाळीच। हा। करन केरो छु मा। हाव। आवडा मनक्यान आपण काई केतवाई नी। हा, हा। आपण आतेती काई भरा बांधी आपण वर उड्यांग बोलानी। हा, हा। लोक आतेती मौदीन गाळी दिने। हाव। पण वर उड्यांग देतो आई नी। हा, हा। बरोबर छ? हाव। वदन मारे नाईक साहेबेन मालम र। र। आंग देश बामणेर मुठीम जायवाळो छ। जायवाळो। अन जर मार गोरमाटी बामणेर कवा शिकलिये। शिकलिये। तो येनन बामणेरो खाणो खरायू, बामणेरो खाणो। खरायू। पण बामणेरोच खाणो खायवाळ रा। हावा। पण सपनो। हा। अधुरो रेगो। रेगो। युट्यूब छ उडियांग। हा। भयानक वात छु। हो। जर वात किवनी। हा। तो छातीन वेच पड जाय। वा। असो डावेती डाव काढे लोक। काढे। डावेती डाव। केदीने। हा। नाईक साहेब आले, चक्कर आली। हा। झुल्यामध्ये निधन झाला। वा। जाय कोण दिने हात? हा बा। नाबाई हात जाय देनी भाऊ। हा बा। कारण हुशार रो। रो। ये वेंडे धंदे मत, धन मत घालो केरो छु म। हा। लोक चांदाप चले गे, हरे गार कांदा पड रिया काय आपण। ये धंदेती कदर गो छु म आब। हाव। आब भजन छोड़ेर लायकी छु म। हा। आखरी स्टेप छ मार आब। हाव। बोलियूं तो 4-6 महिना बोलियूं, घणो 1 वर्ष वेवो। हाव। बस, आब एन राजीनामा दे देर छ आपणेन। हा। एम काई भयानक मोटो आस कमाई छेनी। हा। अन भयानक मोटो असो नाम वच काई छेनी। हा। रामराव बापू सरीक लोक चले गे, काल परम भूल गे आपण। हाव। काई मामा? हा। ईश्वर सिंग बापू सरीक लोक चले गे, फक्त लाज काज नाम लाचा करन लाचा। हा। पण अंतकरणे वतारे काई? हा, हा। वतारे कोनी। हा। असे लोक चले गे। चले गे। तुका म्हणे एक मरणाची सरेने उत्तम उरे कीर्ती मागे। कीर्ती मागे। वा। कैक लोक मरन जीवते छ। हाव। कैक लोक मरन जीवते छ। अन कैक जीवते रेन मरे मराय छ। हाव। मरे मराय। हा। अन मराई जाणू कुचु है। हा। न रेणू। न रेणू। अब एखादी गरीबेर छोरीन देखेन काई पामण आरे बी है। हा। गारखेडाम। हा। हा, परती। हा। तमार गामेर। हा। जोगवाडा सोनापुरे समोर। आ रही है। अन ये फुले बैठ रही है। हा। राम, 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 राम। किमा? केवढी आहे ते? हा। अरे, फलानेर छोरी देखेन। हा। छोरी छे रे पण। छोरी छ। एक आंखीम जरा बांग छे। हमार नानक्या माटी छोरी बढिया छ। बढिया छ। अरे, येंदुर काई बांग वियस कोनी काई। हा। येंदुरी आंखीम काई फकस विये काई कुछ म। हाव। एक छोरी सगाई वेदानी हम। हा बा। हाव। हो। एकच मुसलमानेर कुंडा। हा। पाकिस्तानेर मुसलमान, जिंतुरेर मुसलमानेन पोसरोच। पोसरो। पाकिस्तानेर मुसलमान। हा बा। जिंतुरेर मुसलमानेन पोसच। हावनी। काशीरो बामण। हा। अमरगडेर बामणेन पोसरोच। पोसरोच। वते कानी बामणी येतो देखो तो। हा। औंडार बामणेन पोसच। हा बा। अन हम तांडे माईर मनक्यान घर तोडन मारन वाट लगाव चावन। तुई पुस देते अन हमेन पोसरोच। देखो बापू आब। खरोच नी। हा, थोडाफार वाटा बी एकमेकेरो। हा। हा, रच थोडाफार हिसो। हा। असो काई मोठ वात छेनी। हाव। आपण पुसदन हिंगोली जिंतूर काई दुरेर लोक छेनी। छेनी। से एके लोई पाणीर छा। हाव। एके विचारेर छा। छा, छा। एक बोली भाषार छा। हा। पण जतई मारो समाज विये। विय। एकच मातृभाषा छ। हा। बरोबर छ। पुणाम रो, खारघरेम रो, मुंबईम रो, ठाणेम रो, रत्नागिरीम रो। हाव। ऑल इंडियाम रो, दिल्ली माई रो, पाकिस्तानेम जरी विये, ऑल महाराष्ट्रेम, रशियाम जरी विये, हा। तरी जय सेवालाल कची यात्री खात्री छ। छ। ई मारो निशाना छ। वा। ई मारो स्वाभिमान छ। वा। आज बी देखो नी बहुजन समाजेम, या दडदिंबडीच्या पायी माझा समाज इकणार नाही। हा। हमारे एक बायलरे माई, हा। एक देशी माई, बाप यशी आवच सानुणा पूर्ण खानदानेन उई। हा। ई पिंडीगिरी आवच, एक बायलर लियावच, सारी तांडेर हवालो लेलच। हा। कोनी, कोनी, कोनी। पटल्या हमारे टाळी पॅक छ, pack, pack. Pack. कोनी, कोनी, कोनी। पटल्या हमारे टाळी पॅक छ, pack, pack, pack. हिंडेर गरजच छेनी। हिंडाच मार। हावा। हा? हा। आणि जे काही पॅक केतो तो। हावा। आणि मोठपण्याम रेतो तो। हावा। जे बायलर खरायच कोनी। हा। पचपच किदोच कोनी। हावा। केरी वाट कुंडोच कोनी। हा, हा। केनी भांडोच कोनी। हावा। हा? हा। वो पर गलाल। हा। आणि जे काही वाट कुंडतो तो। हावा। लोकून बायलर खरातो तो। हा। दारू परान वेंडो करतो तो। हा। ऊ चेपलेर गंजे बेटन बेसन माथे भात दे मेलो। कहा? वो कसे पड कोनी बेऊ? लोक निवडन कोला चेपलेर गंजे बेटो रो। हा। जे भांडोच कोनी। हाव। हा, दारू परायोच कोनी। हाव। बायलर काटोच कोनी। हा। वो पर मरणेर गलाल। हाव। जन ई वतेन चलवा। हा। अरे तू तो केतो पॅक छ, पॅक छ, खून वेगो रे। हा। अरे बटन दारू पिये पिये मोरो दाबू किदेन म काई करू। ये धंदा हमार करन हुई हुई सेवा। हा। से याडी बापेर पगे मेला। वाह। आजी परभाती थोडासे को कार्यक्रम छच काई को। हा। जरासे को जल्दी वाट लगा दीजो मन परभाती। हा। मोटरसायकल ती आये छो। हाव। अब महानु के अब काई तम जल्दी काढो नी काई को मन। हा। हा, जरासे को जल्दी हलको सो मन क्या छु। हाव नी। एक ड्रायव्हर सोबत लाई छु, एक झिलकरी। एवढी रो। हा। झिलकरी बडी आस मारो। हाव नी। हा, ध्यान छेनी नी। वो दुर्वडी हाय न जो जावस हो। जेर वाया मेलोस वर ध्यान बरोबर रच बसने। हा। वो हानू रसू, वन को वाया करल बरोबर जिलावस मकोतोन। हा। वो जे बळद एकला पेटा कोनी, हाव। वो कनाई ताशे पग देईनी। भजन्या म्हणून छोरी कोण दे रे महाराज? हा। दई कोनी आपणेन। हाव। काई केलो तर बाई कनी एक, अरे भगव सेलावीत, 1.5 किलो गांजा दरा दूचू, मावरेम बेसी रटिया चलम, जय बम भोले। बम बम भोले। बम बम भोले। कमाएंगे गुरु। खाएंगे चेले। नहीं तो दोघे तसेच मेले। हा। असो धंदो वे जाया तिथे अंग। हावा। छोरी मळणो तो कठीण छे। हावा। खूप कठीण छे। खूप। अन जुतू करन वेतुडो आयो। आयो। तरी मारी दी तीन वात आप तम पदरे लाड ले जाओ। हाव। हाटेम गे तो बळदेर काई काई देखो छो तम। बळद लेर भी तो। हावा। येसन पकडन दात देखते बी। हा, देखच। एखादी दात जर खुडारे तो कोनी कोनी, बळद बरोबर छे का, आपणे लेर छे। हा वा। दाते परती बळद लोचो। वळख लोचो। दात कतरा रे तो कोई देखत। आठ दात बरोबर छे काई रे, मोज। हा। साताळा येतो, जाय तेवढी। हा। दकाय ना आचो सालो पण दाते बरोबर छेनी। हा। आते ती अंग। हा। छोरा छोरी देखेन आवगो। आवगो। नाकपुडी पकडे रो न दात बगाडे करे रो। हा। दात हारे बी तो बुक्की ती मारन पार दे रो, चाल उठ निकळ के रो आते। निकळ आती। का? का? सोनेसरीक बेटी वेला पाडे वाळा लोक छ मामा। हा। का केरो छु म? का? ये पर एक भजन र। काई? जाय द बाई, खूप लांब वात वे जाव साहेब। हाव। कोनी का? वो काळेम बोलतो, कटाळ मत बेटी ती। तो सवय ज्यादा बोलेर महाराज। लोटा लोटा पाणी परावती ती। हावा। सवय कोनी रे, ओंकार। हा। वो एक लाईन रचू। हाव नी। लाईन लागी तो जल्दी तुटे नी। ध्यान आवगो तो टकणीच भर जाव तो बोले। वेगो आबा। हाव। तो म टकळी भराय तू नी मग। का की खूप दनेम आयो छु करन गामेम बोलू वाटो। हाव। हाव। अन मारो मन मालम रच, म केर सारू बोल रो छु। हाव। तमेन काई बुवा? हाव। एक महिना ड्युटी करन एकच दन मत जो। हाव। लोक पगारेम कमी ज्यादा करच। करच। मारो मन कळ रोच न तारो तोन कळ रोच। कोनी वर्षो छे ई परिवार। मार बाई वतरी आगाऊ छे नी। हा, हा, पिसा मिसा मन पूछे ही नी ढेर। हाव। हा, पण ये घरेवाळे बी करते। हाव। महाराज आबे ताणू बोलो छी तू आजी 8-10 हजार शिल्लक दे दिया के लागतो परभाती। हा। कमी पड जाय काय बिचारे मन। हाव। काई जाणन के रोज मामा, काई बाबू तम ठीकच पकड लियो हातिया। हाव। करन। हा। पोवरारो सेवा भाया, पोवरा देवा जो, साहेबान वेजो आएवा। उंबरी रोजे दालाल, उंबरी देवा जो, साहेबान वेजो आएवा। हे अनुला गोसाबा की यारी ना रे। पंढरी रो पांडुरंग। पंढरी दिया जो, साहेबान वेजो आएवा। अब बंद करू छु भजन रे। हो रे। अरे बाबा। जय सेवालाल, जय जेतालाल, जय रामराव बापू, जय।